नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। लोकसभा चुनाव का नतीजा सामने आ गई और नतीजा चौंकावे वाला रहल और खासकर उत्तर प्रदेश से काहे कि उत्तर प्रदेश में अप्रत्याशित नतीजा आयल और एक खामियाजा बीजेपी के भुगते के पड़ल और जहां जहां लगभग जीत भी हासिल भइल तो ओइजा मार्जिन बड़ा कम देखे के मिलल। जहां मार्जिन 2019 और 14 के चुनाव में लाखों का होत रहे, वो मार्जिन घट के हजारों पा गई बाटे। और ये पूरा डेंट के बाद उत्तर प्रदेश के मुखिया योगी आदित्यनाथ कल शाम में ही अपने आवास पे बैठक बुलौना, जहां पे डिप्टी सीएम केशव प्रसाद मौर्य, ब्रजेश पाठक और प्रदेश के अध्यक्ष भूपेंद्र चौधरी मौजूद रहे लोग और ओइजा हार का आकलन कल गई, चर्चा भई। लेकिन ओकरे बाद से ही ये बात का चर्चा होत रहे कि आखिर योगी आदित्यनाथ के लेके प्रधानमंत्री मोदी और गृह मंत्री अमित शाह ये तमाम नेता लोग का कुछ कही काहे कि कल शाम में ही बीजेपी हेडक्वार्टर पे जब प्रधानमंत्री मोदी का स्वागत भइल और बीजेपी कार्यकर्ता और देशवासी के संबोधित कईना, तो उस समय भी प्रधानमंत्री मोदी योगी आदित्यनाथ का और उत्तर प्रदेश का जिक्र ना कईना। उत्तर प्रदेश में बड़ा टेंट लागल, जो ने सीट पर केहू सोचले भी ना रहे, खासकर अयोध्या का सीट फैजाबाद लोकसभा, ओइजा भी बीजेपी के शर्मनाक हार का सामना करे के पड़ल। अब ये बात का चर्चा रहे कि आखिर योगी आदित्यनाथ के लेके प्रधानमंत्री मोदी का कुछ कहिया काहे कि आज यानी कि 5 जून के सबका निगाह टिकल है। 5 जून के योगी आदित्यनाथ का जन्मदिन हवे और ये अवसर पे प्रधानमंत्री मोदी योगी आदित्यनाथ के बधाई देना और उनके द्वारा इहो कहल गयल कि उत्तर प्रदेश योगी आदित्यनाथ के नेतृत्व में विकास के पथ पर अग्रसर रहे। लेकिन ये बधाई के संदेश में लोग आके आपन प्रतिक्रिया भी दियल और प्रतिक्रिया दे समय अयोध्यावासी के भी कोस रहल बाटे। प्रयागराज में हार का सामना करे के पड़ल, जहां संगम नगरी और तीर्थ क्षेत्र ये प्रयागराज में जौन बा की बीजेपी आश्वस्त रहे अपने जीत के लेके। उत्तर प्रदेश के कई गो ऐसा सीट रहे जहां अपने जीत खातिर बीजेपी आश्वस्त रहे, लेकिन ये भारी डेंट लगल और उसके बाद सोशल मीडिया के माध्यम से प्रधानमंत्री मोदी का बधाई दियल योगी आदित्यनाथ के एगो ही संदेश बाटे। लेकिन अब अंदर खाने का चल रहल बाटे का योगी आदित्यनाथ के कल जौन बैठक भइल ओमे का कुछ आकलन भइल, उत्तर प्रदेश में कहाँ डेंट लगल, कोने कारण से उत्तर प्रदेश में खामियाजा भुगते के पड़ल। जहां 2019 के चुनाव में 62 सीट और 2024 के चुनाव में बीजेपी 33 सीट, 2 सीट रालोद और 1 सीट अपना दल यानी कि एनडीए के पास 36 सीट और समाजवादी पार्टी के पास 37 सीट और कांग्रेस के पास 6 यानी कि इंडिया गठबंधन के पास 43। ये आंकड़ा कैसे भइल? खैर, योगी आदित्यनाथ के बधाई देने के बाद अब देखे के बाद कि कब दोनों लोग के बीच में बातचीत होला और का कुछ निकल के सामने आवेला।